लोग कहेला बियाह के बाद जिंदगी बदल जा, बाकी सच बताई कुछ लोग के दिलो बदल जाला। जे बेटा माई बाबूजी खातिर पूरा दुनिया से लड़ जाए के बात करत रहे, आज उहे बेटा माई बाप के बोझ समझेला है। पहले माई के बिना खाना ना घोटात रहे, बाबूजी के बिना कोनो फैसला ना होत रहे। आज उहे माई बाप की आवाज खटके लागेला। घर में नया रिश्ता आयल, अब पुरान रिश्ता किनारे लग गए। माई चुपचाप कोना में बैठल रहेले, बाबूजी बिना कहे सब समझ जान। कबो जिंदगी देवे वाला हाथ आज सहारा मांगता, कहे कि जेकरा खातिर उ लोग सब कुछ छोड़ देले, आज उहे अकेले छोड़ के चल जाला। कहे कि समय बदल गई, बाकी सोच छोट हो गई। माई बाबूजी बोझ ना होखेला, हमनी के नजर छोट हो गई बा, जी उनका के बोझ समझे लगनी।